अस्सलामुअलैकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ तक गॾाऊं आहियां संझा सैयद। हलंदासीं हेडलाइंस में। वफाकी सरकार बलोचिस्तान हुकूमत की अपीलों के ख़ातिरनि बावजूद हज़ार अबराधी मजसाने खिलाफ कोयटा में लगल धरणो ख़त्म करण का इनकार करे छॾियो। कोयटा जे ओलह बाईपास ते 6 ॾींहं लाशत सूदो धरणो जारी। रत जमाईंदड़ सीअ दौरान धरणे में हज़ार अबराधी जूं औरतूं ऐं ॿार भी शामिल। कोयटा में मजसाने खिलाफ शिटबंद हड़ताल। मजसाने खिलाफ मुल्क के मुख्तलिफ शहरन में एहतजाजी मुज़ाहिरा। कराची के मुख्तलिफ इलाइक़नि में 25 हंधनि ते धरणा। ट्रैफिक मुअत्तल। नुमाइश चौरंगी अब्बास टाउन कामरान चौरंगी वटि धरणा जारी। मलीर जोहर मोड़ यूनिवर्सिटी रोड ऐं ड्रिग रोड वटि धरणा। कोरंगी अढाई वटि धरणनि सबब ट्रैफिक मुतासिर। हैदराबाद लाड़काणो नवाबशाह नौशरफरोज शिकारपुर ॾखण घोटकी मीरपुर माथिलो बावड़ो दादू मटियारी जेकबाबाद टंडोला टंडो मोहम्मद खान खैरपुर हाला बदीन सांगड़ टंडोजाम कंडियारो गाजी खावर राधण सन कश्मोर नसीराबाद सकरन मेहड़ हिंगोरजा कोटड़ी राधण रतुदेरो कोटलालू ऐं ॿियनि शहरनि में एहतजाजी मुज़ाहिरनि ऐं धरणनि जो सिलसिलो जारी। सुप्रीम कोर्ट ट्रायल कोर्ट खान लाहौर की एहतसाब अदालत में इल्तवा हेठ केसन जा तफ़सील घुरी वरता। हमज़ा शहबाज की जमानत वारी दरख्वास्त ते ॿुधणी 2 हफ़्तनि लाइ मुलतवी। सुप्रीम कोर्ट जमानत वारी दरख्वास्त ते नैब का रिकॉर्ड तलब करे वरतो। जस्टिस याया आफरीदी रिमार्क्स जे चयो आहे त हमज़ा शहबाज जो केस 44 नंबर ते आहे। नैब ॿुधाए त केस जो ट्रायल कॾहिं मुकमल थींदो। नैब प्रोसिक्यूटर चयो आहे त सुप्रीम कोर्ट जे हुकम ते लाहौर की एहतसाब अदालत केसन जा तफ़सील जमा कराए। मुल्क में कोरोना वायरस जा हाना जारी। कोरोना वायरस 47 ॼणनि खां हयातियूं खसे वरितियूं। फौतनि जो अंग 2558 ताईं पहुतो। NCOC मूजिब गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 2435 नवां केस ज़ाहिर। मुतासिरनि जो अंग 4,97,510 ताईं पहुची वियो। 4,53,828 मरीज़ वायरस खे शिकस्त ॾेई सिहतयाब थी विया। नवाबशाह वेझो सकरन रोड ते तेज़ रफ्तार मुसाफ़िर कोच पलटी। हादसे के नतीजे में 3 ॼणा फौत 15 ॼणा ज़ख़्मी। अस्पताल मुंतकिल। पुलिस जो चवणु आहे त मुसाफ़िर कोच रहीम यार खान खां कराची वञी रही हुई त हादसो पेश आयो। वज़ीर आज़म इमरान खान अॼु हिकु ॾींहं दौरे ते लाहौर पहुची वियो। वज़ीर आज़म इमरान खान सां पंजाब जो गवर्नर ऐं वॾो वज़ीर मुलाक़ातूं कंदा। वज़ीर आज़म इमरान खान खे अहम मामलनि ते ब्रीफिंग ॾिनी। उमरकोट की गोश्त मार्केट में पोरित अहमद सोलही जो लाश हथायो आहे। इस्लामाबाद पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो। पुलिस जो चवणु आहे त वाक़े की जांच कई थी वञे।